ప్రాంగణంలో కొలువై ఉన్నారు కోటిలింగేశ్వరుడు. ఆ కోటిలింగేశ్వరునికి పరిమళ ద్రవ్యాలు పంచామృతాలతో ప్రదోషకాల అభిషేకాన్ని ప్రారంభించవలసిందిగా అర్చక వరేణ్యులకు మనవి. ఓం శంభవే నమః. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమస్తే రుద్రమన్యవౌతో దైశవే నమః. నమస్తే అస్తు ధన్వనే బాహుభ్యాముతతే నమః. యా తైష శివతమా శివం బభూవతే ధనుః. శివా శరవ్యాయ తవయా రుద్రమృడయా. या ते रुद्र शिवा तनोरघोरा पापकाशिनी. तया नस्तनुवाशं तमया गिरिशं ताविजाशीः. यामिषं गिरिशं तहस्ते बिभर्षस्तवे. शिवां गिरित्रतां गुरुमाहिंसि पुरुषं जगत. शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि. यथा न सर्वमिज्जगरयस्मभुं सुमना सद. अध्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्याभिषग. अहीगश्च सर्वाद्यम्भयन् सर्वास्तयातु धान्यः. असो यस्ताम्रो अर्णोत बभ्रस्सुमङ्गलः. एते मां रुद्राभितो रुक्षस्थिराः सहस्रशो वैशागुंहेन ईमहे. असव्यावसर्पतिनीलग्रीवो विलोहितः. उतैनं गोपादृषण्णदशन्नदहार्यः. उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः. नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे. अथो येऽस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः. प्रमुञ्च धन्वनस्त्वभयोराग्नयोर्द्याम्. याश्च देहस्तैषवः पराता भगवो वपा. अवतत्य धनस्त्वगं सहस्राक्षिषते शुधे. निशीर्यचर्याणां मुखा शिवो नः सुमना भवा. नित्यं धनः कवर्तिनो विशल्योपानवागुङ्गुता. अनेशन्नस्येष वा आभुरस्य निशङ्गतिः. या देहेतर्मेडुश्च महस्ते बभूवते तया अस्मान् विश्वतस्मयक्ष्मया परिभुजा. नमस्ते अस्त्वायुधाय श्रुतवे. उभाभ्यामुतते मोभाभ्यां तव धन्वने. परिते धन्वनो हेतिरस्मान् विश्वतः. अथो यैषुधिस्तवारे अस्मन्निधेहितम्. नमस्ते अथ भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशापतये. नमो नमो वृषेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये. नमो नमः सस्पिञ्जराय द्विषीमते पथीनां पतये. नमो नमो बभ्लुषाय विव्याधिनेन्नानां पतये. नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्याणां पतये. नमो नमो भवस्य हेत्यै जगदां पतये. नमो नमो रुद्रायास्ताविने क्षेत्राणां पतये. नमो नमः सूताय हत्यानां पतये. नमो नमो रोहिताय स्थवये वृक्षाणां पतये. नमो नमो मन्त्रिणे वाजाय शां पतये. नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायोषधीनां पतये. नमो नमो उच्चैर्घोषाय कृते पत्नीनां पतये. नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये. नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पतये. नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये. नमो नमो निषङ्गिणे श्रीमते तस्कराणां पतये. नमो नमो वञ्चते परिवञ्चते